संगवारी हो, जय जोहार, संगीता कुछ ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज संगीता जावत हेबे, कहाँ जावत है जी? तीजा, मतलब मइके जावत है संगवारी हो, तीजा के लिए। तो देख लो कितना जल्दबाजी में, तैयार भी नहीं हो सकत है जी बेचारी, काबर कि ट्रेन है हमन एकदम 3:37 में है। अब अभी देख लो, आप मन दिखात हूँ घड़ी के, 1 बज गया संगवारी हो। तो इसलिए हाँ, तो नांदगांव में हमार बड़े भैया मन रहते, बड़े पापा घर है वहाँ। तो संगवारी हो, वहीं हमन ह, मतलब ये तैयार हुई, हमला तो तैयार होय जरूरत नहीं। अब हमार घर दादू थोड़ा दिखा दो संगवारी हो, देख लो वहाँ दे, गाड़ी में पहले से चढ़ गया वहाँ दे, है नी? तो बने रहो संगवारी हो, काबर कि हमन जाने वाला न अभी बिलासपुर, है ना? अभी तो घर से निकलत हन, है नी जी? तो संगवारी हो, देख लो ये दे, है नी? भांची मन घर बनानी थी, यहाँ ते बेंदरा मन हा लटके हे, अउ कोई पता नहीं है। अब हमार घर दादू तो का कहिसे? तोर पापा। मोर पापा। तो संगवारी हो, हमें तो जाए बर निकलत हन, कैसे जी? हाँ, अब इतनी बार देख लेते, बेंदरा मन हमला नहीं, टाटा करे बर आए भैया दे, टाटा करे बर। टाटा, टाटा, टाटा। संगवारी हो, अभी हमन आ रहे हैं हमार बड़े जेठ जेठानी यहाँ, मतलब मोर बड़े ससुर के घर। वहाँ से हमन अभी निकलत हन संगवारी हो। अउ ए दे हरे अन्वित के दीदी, एक झन ही अभी संगवारी हो। अउ अभी हमन जावत हन रेलवे स्टेशन। कहाँ जा रहे बेटा? Railway station. दादू पापा बैठे हैं संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन ह निकल गए हैं रेलवे स्टेशन जाए बर। और मोर दोनों जेठानी और मोर जो दीदी है ना, मतलब जेठ सास दीदी, तो उमन ह संगवारी हो यहाँ ना शिव महापुराण चलत हे, तो वहाँ उमन ह चले गए रहिसे, मतलब हमन निकले से पहले उमन आधा घंटा पहले चले गए हे। तो उनकर मन के वीडियो आप मन ला नहीं दिखा पाए हो। वहाँ से वापस आउन संगवारी हो बिलासपुर से, तब यहाँ गणेश घूमे ल जाबो ना हमन रात में, तब दिखाऊँ कैसे जी? हाँ, दादू दिखा दे। हाँ, दादू दिखा देते हैं, ये दे। अकेला बैठे संगवारी हो ला, नानी गाँव जा कितना ला आतुर नहीं। ये उसको सांकल बोलते हैं, सांकल पकड़ने के लिए है। तो चलो संगवारी हो, अभी रेलवे स्टेशन जाके मिलते हैं। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं राजनांदगांव के रेलवे स्टेशन और हमन जाने वाले हैं संगवारी हो बिलासपुर। तो आप मन हमर ब्लॉग में, चलो आप मन हमें दिखाएं। हाँ, ये दे संगवारी हो, राजनांदगांव रेलवे स्टेशन पहुंच चुके हैं हमन हा। और ये तरफ देख लो, है ना, जबरदस्त लोकेशन, मतलब चेंज हो गया संगवारी हो राजनांदगांव के, है ना जी? बेहतरीन, मतलब यहाँ करत है भाई। ये दे। वहाँ की तगड़ा कमाई है। हाँ। मतलब सही उपयोग करत हे। और देख लो संगवारी हो, जबरदस्त। अब हमन अंदर के तरफ एंट्री करत हन, है ना दादू? नानी गाँव जाने के लिए। हाँ, रोका छेका लग रही है, रोका छेका। आप में, हाँ, तो बने रहो संगवारी हो। आज के हमार पूरा ब्लॉग है ना, ट्रेवल ब्लॉग है, समझ जा। हाँ। हमार गाड़ी चला गया, फिर आएंगे ना, फिर आएगा हमार गाड़ी। संगवारी हो, हमन ला आए अभी 6 घंटा हो गए जी। 1 घंटा 15 मिनट। 1 घंटा 15 मिनट हो गए संगवारी हो। और हम आए तब पानी नहीं गिरत रहिसे, और अभी देख लो स्टेशन में कितना पानी गिरत है, देख लो, ये दे। एकदम मस्त है। हाँ, जबरदस्त है संगवारी हो, ये दे। आप लोग दिखा दो। ट्रेन आने वाला है। हाँ, हमन जाबो संगवारी हो इति बर, इति बर है बिलासपुर। और हमार ट्रेन आने वाला बता दी। इति ले आही। हाँ, इति ले आही संगवारी हो। हाँ। चलो संगवारी हो, अंदर चलथन भाई। ट्रेन के अंदर चल। हाँ, ब्लॉग बनात हूँ ट्रेवल वाला। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं बिलासपुर, है ना, बिलासपुर रेलवे स्टेशन पहुंच गए हैं संगवारी हो। अब यहाँ से हमन जाबो कोनी के लिए, है ना, है ना संगी? देख लो संगवारी हो, जबरदस्त। वहाँ से नहीं जाते बेटा, वहाँ से उधर से आते ना तो इसको पर घूमे। तो संगवारी हो, संगीता थक गई है, बैग ला दे। हाँ, तो मोला पकड़े से कहा थे। अब देखो, दादू ला पकड़ ली। अब बैग ला मैं पकड़ना संगवारी हो। तो चलो ससुराल, ससुराल जाते हैं संगवारी हो अपना। अरे यार सुन ना, बिलासपुर रेलवे स्टेशन वाले एक ठो फोटो एक अंदर डाले। बॉटल धरे? हाँ, सुन ना, बिलासपुर रेलवे स्टेशन वाले एक ठो फोटो लेना रहिस मोला। हाँ, तो यहाँ पास ही बाहर में। नहीं। अरे वो हमन अभी एग्जिट करत हन बिलासपुर रेलवे स्टेशन से, देख सकते हो आप मन ह, है ना। वही तरफ देखो कितना भीड़ भाड़ है भाई। रात के के बज गे जी? देख ना, 8। 8 बजे सुई। संगवारी हो, हमर ट्रेन ह 1 घंटा लेट रहिस हे, है ना जी? हाँ। नेहरू चौक। नेहरू चौक। संगवारी देख सकते हो, यहाँ पूरा ऑटो वाले मन के भीड़ भाड़ पूरा एकदम। फिर कहाँ भी नहीं। पहुँच गए हमन हा बड़े कोनी। फाइनली बड़े कोनी। है ना जी? संगी अपन मइके पहुँच चुके हैं संगवारी हो। चलो। चलो चलते हैं भाई। और कैसे है सब अम्मा मन? छतरी लेके आवे के, छतरी पानी तो गिरते नहीं है। हाँ संगवारी हो, पानी नहीं गिरत ना तो अम्मा मन है नहीं ऐसे। अब हमन तो तो याद करतिस, चल दे। हाँ। याद बोले का? तो जाऊँ मैं भी जैसे। दादू कहाँ गया रे तू रे? हैं? अरे बाप रे बाप, दादू को तो पता चल गया संगवारी हो। हाँ, तो पहुँच गया संगवारी हो, ये दे, है नी, मइके आवत हे, अउ झोला झांगड़ी मोला उठात हे संगवारी हो, देखथो, आय। इधर एक डॉग ऐसे भौंक रहा है, दादा, मैं डर गया था। खतरा है संगवारी हो अभी के समय में, कैसे जी? काट देती। तो ठीक है संगवारी हो, घर पहुँच के आप मन ला अपडेट देवत हन हमन ह। कौन कौन आ चुके हैं? हाँ, कौन कौन आ चुके हैं हमन। तो संगवारी हमन इधर पहुँच गए हैं, देख लो, है ना। वहाँ दे हैप्पी बर्थडे कहात हे, कौन हे ते? संगवारी हो हमन पहुँच चुके हैं। और जोरदार यहाँ पर स्वागत करते हुए संगवारी हो, है ना। अन्वित का दो भाई अन्वित को उठा दिया, है ना, जबरदस्त स्वागत। जबरदस्त स्वागत यहाँ पर भाई। और यहाँ पर, अरे बाप रे। वाह। और यहाँ पर पूरा फैमिली देख सकते हो संगवारी हो। अन्वित के नहाए बर साबुन लाए हे। और कैसे छाता धर के, नमस्ते, कैसे छाता धर के नहीं आए अम्मा? छाता धर के कैसे नहीं आए? अरे ये लेके तेरे लिए।